फिल्म कलम ऐं गोली जी हिकिड़ी बहितरीन ही सीन आहे। डायरेक्टर अबी बॉस ऐं कैमरामैन आहिनि असांजा ही जेके सीनियर आसिफ बलोच साहब जेके हर तव्हांखे शो में नज़र ईंदा ऐं माशा अल्लाह असांजो ही डायरेक्टर आहे अबी बॉस जेको कमु ईअं कंदो आहे बिल्कुलु दोस्ताणे माहौल में। ऐं हीअ आहे मुजाहिद अली जेको संदसि नसीराबाद रहवासी आहे, तमामु सुठो एक्टर आहे। ऐं हेॾां अचूं था ही आमिर आहे, हीअ बि भाऊ नसीराबाद जो ई आहे। ऐं ही आमिर ही कम्बरशहर टेलर मास्टर भी आहे, तमामु सुठा दबंग रोल कंदो आहे। ऐं हीअ आहे असांजी नई हीरोइन मंज़ूर आरज़ू। ओ हा, अच्छा अच्छा आरज़ू हुसैन। ऐं ही संदसि असांजो स्पॉट बॉय आहे, जेके बि कमकार हूंदा आहिनि माशाअल्लाह ही असांजो सामान वग़ैरह असां तमामु वक़्त ते पहुचाईंदो आहे। चलो हाणे असां सीन ओके कयूं था, हे तव्हां बि ॾिसिजो, तमामु बहितरीन सीन आहे, ॾिसण वटा ई सीन आहे। अचो अरे मतलब त असीं कुत्ता आहियूं, त पोइ तव्हां ॿिन्ही कुतनि खे असां पटींदासीं। हा हा ओके ओके त पोइ अचो त मां तव्हां ॿिन्हिनि बलूंगड़नि खे ॿुधायां त कुतो कीअं थींदो आहे। अचो हलो क्या त पोइ अचो असां ॿई कुत्ता तव्हांखे पटींदासीं। ओके।